हेलो, हाँ, मैं कब के पहुँच गया हूँ, जहाँ लोकेशन भेजे हूँ, वहाँ जल्दी पहुँच तैं। हाँ सर, पहुँचने वाला हूँ। साले अभी तक नहीं आय, टाइम हो गए हे, काय करत हे? हाँ, पहुँच गए, बता। हाँ, ये सामान ला रख। हाँ। ये बैग में बहुत कीमती सामान हे। हाँ। एला देख के ले जाबे, वहाँ डाकू वाकू रही। हाँ। अउ ये गन ला रख ले, तोर आगे जाके काम देही है। हाँ, हाँ। ठीक है, ये जगह बहुत खतरनाक है, देख के जाबे। हाँ। मालिक हा काम देहे मोला, नहीं करहूँ, गुस्सा हो जाही, बीच में साले डाकू मन हे। चल चोरी छुपे चल दूँ, अउ एक आध झन मिलही बंदूक में दूँ। दू झन ला बे, फुसुर फुसुर करथा। अबे भूख बहुत लगत हे, अउ मालिक ह चुप कर बइठे हे। अनाज उनाज नहीं हे का? बहुत तो भूख लगत हे। सरदार ला कही का? चल कहिथन। सरदार, राशन पानी सब सिरा गे हे, भूखो लगत हमन ला। कैसे, तहू लगत ना रे? हाँ सरदार। एको जगह चोरी उरी करे ल तको नहीं गे हन। भूख लगत एकदम, तही बता कैसे करी? अबे तुमला का टेंशन हे बे? टिल्ली डाकू के रहत ले साले हो। ए टिल्ली डाकू कोन हरे सरदार? एला तो हम नहीं जान। अबे मोरेच नाव हे बे टिल्ली डाकू बे। साले इतना दिन होगा तुमला काम करत मोर साथ, नहीं जाना अभी तक। अब नावे ल देख ला बे, देख ला बे साले हो टिल्ली डाकू। मोर नाव ला सुन के साले हो थर थर कांपथे देखथे आदमी मन। अरे खाली रद्दा नहीं जाओ, काबर कि देख डरही डाकू मन झुंड वाले यहाँ। लगथे मालदार आदमी हरे, सरदार ला बताए लगही, जात हूँ बताहूँ। सरदार, सरदार, सरदार। कोन चिल्लात हे बे मोला? का होगा बे? कोन चिल्लात हे मोला? लगथे सरदार, ओ तरफ मंगलू गे रहिस, मंगलू के आवाज होही। बला जल्दी ओला। ए मंगलू। सरदार, सरदार। का होगा बे? ओमे एक झन आदमी ल देखे हाँ, जेन बैग म ना कीमती सामान धर के घूमत रहिस हे। मंगलू बोलत हे, बैग में कीमती सामान धर के रास्ता में एक व्यक्ति घूमत हे, किसी भी हालत में लूट के लाना। जी सरदार। चल जल्दी जाओ। अरे मैं रुका, मैं रुका तू। कते में देखा बे मंगलू? अरे मैं रहिस हे, कति चल दिस? बोल दे, बोल दे, बोल दे। चला ऐसे करथन, ओला घेरथन सब झन। आधा झन ए डहर जाओ, आधा झन ए डहर। चलो। अरे यार। अबे, तैं हमर में ले बच के कहाँ जाबे बे? साले कोलिहा। पकड़ाओ रे। अबे मोला नहीं, एला पकड़ाओ। कहाँ जाबे? साले मन नहीं आए, का करत हे साले मन? ओतल मैं एक नींद पाल लूं। बे हमर में ले कहाँ बच के जाबे बे साले कोलिहा। एकर बैग के तलाशी लाओ रे, निकालो एकर बैग ला। कुछ नहीं है, मोर बैग में कुछ नहीं है। मैं कुछ नहीं है। अरे दे दे। निकालो रे। चला अब एला सरदार के पास लेगथन, चलो रे। लेगा बे साले सरदार के पास। चलो सरदार के सरदार, सरदार। का होगा बे? साले हो, कभी ना था धर के। अरे सरदार रे, ला डरेन साले ला। बहुत तुतलंग करत रहिस, एकर का करीन बता। अबे मंगलू, तलाशी लेबे। सरदार, एमा देख तो का हे? भाग रे, तुमन भाग रे। का खा के के डाकू हे साले मन ह, एटम बम ला देख के डर्रा के भाग गए। एकर में दम नहीं है, एटम बम में दम है। साले दिवाली फटाका ल देख के डर्रा के भाग गए। चल, बंदूक उंदूक ह मिल गया, घर के जाना चाहिए। अरे बाँचेंव साले रे, बम म महूँ फूट गे। तो जय जोहार, जय छत्तीसगढ़। संगवारी हो, वीडियो कैसे लगिस आप मन कमेंट में जरूर बताहू, अउ अपन मया आशीर्वाद दे बर झन भुलाहू। अउ संगवारी हो, वीडियो कैसे लगिस टिल्ली डाकू वाले, आप मन बताहा कमेंट बॉक्स में, ठीक है। अउ ज्यादा से ज्यादा शेयर करहू, अउ हमन अइसने टाइम पास बनाए के कोशिश करे हन यार, काबर कि हमन सोच के नहीं आ रहे हन वीडियो बनाने करके, त हमार पास गन वन रहिस हे, त हमन बनाए के कोशिश करे हन। आप मन ला कैसे लगिस, आप मन कमेंट बॉक्स में जरूर बताहू, अउ अपन मया आशीर्वाद दे बर झन भुलाहू। अउ संगवारी हो, हमार भाई मन बहुत सारा डाकू बने हे, देख सकत हा। अउ एक झन हवय लुटेरा, मैं हरंव लुटेरा, मतलब मोर पूरा टीम हवय, त हमन बनाए के कोशिश करे हन। आप मन ज्यादा से ज्यादा शेयर करो। संगवारी हो, भाई मन कुछ बोलना चाहत हे, बोलो भाई, कुछ भी हो। तो संगवारी हो, ये सब भाई मन ह बहुत मेहनत करे हे। भूख घलो लगा। ऐसे भूख लगा संगवारी हो, ये भाई के मेहनत ला एकदम सफलतापूर्वक बना दा, काबर कि भाई मन बहुत ज्यादा मेहनत करे हे। और वीडियो ला ज्यादा से ज्यादा शेयर करू, काबर कि हमन आप मन बर नवा नवा वीडियो लेके आबो, और शॉर्ट वीडियो भी आही आप मन के लिए। बस आप मन चैनल ला सब्सक्राइब कर लो, ठीक है। जय जोहार, जय छत्तीसगढ़।